हरे बादाम हरे संगवारी हो, कच्चा वाले हरे, सुखा गे ते वाले हरे, एला मैं फोड़त हँव। हमर महतारी बेटी हे, अउ दे। ओ, अरे कुर्रुम कुर्रुम दबा देखत हे पक्कू। कइसे लगत पक्कू? मस्त लगत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ संगवारी हो, आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो आज के ब्लॉगिंग ला चालू करत हूँ संगवारी हो। दोपहर के 12 बजे संगवारी हो, मैं अभी धनिया छितवाए हँव, हम पानी देवत हँव, आप मन ला देखात हँव कि पानी कइसे देथन तेला। टुल्लू पंप वाला हरे संगवारी हो, ओमा पानी डालत हँव। आ दिखाता हूँ आप मन को। ये देखो संगवारी हो, ये वाला खंड में धनिया छिते हँव, ये वाला पालक भाजी, ये दोनों में, ओमा लाल भाजी, ओ तरफ में गोभी भाजी। पानी चेंज कर देथँव, ये पानी देवत हे। दे। का कच्चा करके छितवाँव संगवारी हो, 2-3 दिन में आज ही जर्मिनेशन हे। बाकी कल तो एम पानी दे हवँ, ये मन में, ये मन नइ दे रहे, नइ छिता रिहिस त। संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, ओ तरफ मिलथँव, काय काय करत मोर टकलू पकलू मन तेकर। संगवारी हो, तो ये हरे मोर पक्कू, कइसे तपत नहा खोर डरे हे। अच्छा, एती माँ हे, ये दे माँ, काय करत हे एती? काय बोइर बहे ला, काय? ये काय बोइर बहे रहे? बोइर न हे। तो का हरे? अरे संगवारी हो, बताहूँ का हरे तेला। का हरे संगवारी हो? कमेंट में बताओ। ये हरे बादाम हरे संगवारी हो, ये कच्चा कच्चा वाले हरे, ये सुखा गे ते वाले हरे, एला मैं फोड़त हँव। ये दे फोड़ फोड़ के खावत हे, कइसे निकलत हे? ऐसे निकलत बादाम। ये दे। सौगे सौगे। हाँ, वो खावत हे। खावत जावत। वो खावत जाथे। देखबे कइसे खाही तेला। ले खा बेटी। ये दे। आकर। हाँ, खा। एती हथौड़ी मार मार फोड़त हे। इसने फोड़ फोड़ के खाथन संगवारी हमन। एती पर देखा संगवारी हो, एती पूरा ढेर लगा हे दे बादाम के। हमर महतारी बेटी हे, अउ देख, अउ कइसे फोड़ा संगवारी हो, देखो ये दे। ऐसे ये निकलथे संगवारी हो, सौगे के। मस्त बादाम। वो धर ले। बहुत सारा हे संगवारी हो, बादाम के पेड़ सब्बो गिरे रहिस हे, ते मन ला एक बाल्टी सकेल के रखे रहे हवे, तेन में रखे हव, अउ फोड़ फोड़ के खवात जात हे। पूरा 13 से 14 ठन बादाम के पेड़ हे संगवारी हो इहाँ। कच्चा वाले भी मस्त निकलथे बड़े बड़े। पर ये तरफ देखबे नहीं, वो वाला हरे, जो वाला हे नहीं, वो वाले तीन से चार ठन लाइन में हे बादाम के पेड़। बाकी वो तरफ हे, वो तरफ हे, वो तरफ हे, चारों दिशा में लगे हे पूरा बादाम के पेड़। माल दे, माल फोड़ही। हाँ, चलो संगवारी हो, एमन फोड़त हवय, अउ मैं जात हूँ घूमू। अउ आगे के वीडियो ही कंटिन्यू करही ना जी। हाँ, बाय। हाँ, तो मिलते हैं संगवारी थोड़ा देर बाद। देखो संगवारी हो, मोर परिवार गुपचुप लात हे। गुपचुप में मुर्रा हरे का बेटा? अउ मिक्सचर मुर्रा बर। मिक्सचर ले तू क्यों खा ले? मम, खट्टा पानी हे बेटा गुपचुप बर। दे, गिराबे मत। छोड़ ना। देखा तो देवत तक नहीं। फूट जाए बाबू, माँ ह बना देही तोला। पानी फूटी गमाही तब्बे, अरे, कामे खाबो तहान। ए बंकू, बंकू। संगवारी हो, पक्कू धर के नहीं आइसे, धर के आइस हवय, लेकिन मैं लाए बर गे रहेंव संगवारी हो, अउ पक्कू क्रेडिट होइसे अभी मोर बंकू के। त संगवारी हो, देखलात हँव गुपचुप बनात तेला, 1 मिनट होल्ड में रहू, रुक ना जी, मैं तो हूँ, मैं तो हूँ। ये हरे संगवारी हो, ओनली खट्टा पानी बस, मीठा के नामो निशान नहीं हे एमा। देखत हव संगवारी हो, कइसे चिल्लात हे, पा, पा कहिके। रुक ना, पात हँव बेटा, रुक, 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 पावत तो हँव रे, गिरा डरही रे, लइका हमर रे। मस्त गरम गरम हे मसाला। हाँ, दू ठन स्टोव डालिस तहन। गुपचुप। हाँ। अरे वाह। ये देखे संगवारी हो मसाला। देख संगवारी, कतका बड़ बड़ हे गुपचुप। ये दे। हम पानी पानी हे का जी? थाली नहीं है। प्लेट में? नहीं है। नहीं है ना? काबर संगवारी हो, कैसे हो जाथे जी? सिता जाथे। सिता जाथे। कइसे लदा गे संगवारी हो, देख तो ये दे। या बाप बेटी के के स्वेटर बेटे लाल लाल। वो अरे वो अदरू वहाँ से मस्त रे। लजा गे रे, शर्मा गे रे मोर पप्पू ह। ले, एतिल देख, एतिल ले। शर्मा गे रे बेटा। ओ माँ ह बनावत हे, ओ दे। हे गुपचुप तन मन दबाबो। ते के ठन खाबे बेटी? ना, तू एक ठन भई गे। आई, एक ठन। बस खाते। के ठन खाबे, सही से बता तो। अंगरी करके बता, के ठन खाबे? वो देखा संगवारी, एक ठन के कहाथे। अंगूठा ल घलो मिलाबे बेटा? हाँ, त दू ठन हो गे। अउ तरफ बहुत बनावत हे, बनही, ओकर बाद मिलात हँ अउ देखात हँ, ओकर बाद टेस्ट भी करबो ना बंकू। अभी स्टॉप करत हँ। ये संगवारी हो, फाइनली बन के आगे, देखा जी वहाँ प्लेट ला मोर। यह दे। अब बंकू आ रे। वो बंकू ल दे दे, देख ना कैसे देखत हे। वही दे, मस्ती वाला। देख, देख, ओकरे ऊपर कूद दिही। हाँ, हाँ, हाँ। चल उतर जा बेटा। वो तोर खट्टा पानी, ओ दे पानी डला गे, ओला देखा, ओला पानी डला गे। चल खा, चल खा बेटी। वो तो पानी वाला खा रहता है रे रानी। दे तो हाँ बेटा, भर के दे, एक ठन मोला दे। ये दे माँ कैसे खाही देखबे। मोर तो गुपचुप फेवरेट है रे संगवारी है। ओ अरे कुर्रुम कुर्रुम दबा देखत है पक्कू। ऐसे एंजॉय होना चाहिए कहा। ते खा ना बाबू, ते खा ना, ओला खा। अरे माँ हा खा ली, तोला तो खाते हैं। ते खाते हैं। ते खा बेटा। चल खा दे। कैसे लगत पक्कू? मस्त लगत कहाथे, एक नंबर। हाँ, अउ खा बेटा। चल, ते खा जे। मैं है ना, हाथ गोड़ धो के आते हैं। हाँ, तुम खाओ, खाओ, खाओ तो। हम तो खाएंगे। मस्त बड़े बड़े गुपचुप है। मस्त है। अरे। ये ऐसे धरे लगथे? पानी नीचे में फूट भी गे रहिथे ना। अरे। ज्यादा खट्टा नहीं ना आज के, मीडियम में मस्त। ज्यादा खट्टा रहिथे, दांत भोथलाय कस लग जाथे। ठीक है ना? आओ बेटी, गुपचुप एंजॉय करत हन हमन ह अभी। हाँ, मस्त लगत। चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहू आप मन ह, मिलथन आगे थोड़ा देर के बाद।